नाज़रीन, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी 3 ॾींहनि जे दौरे ते लाड़काणे पहुची वियो आहे। उन हवाले सां वधीक अपडेट करे रहियो आहे अख्तर अबड़ो। जी अख्तर, तफ़सीलात खां आगाह कजो। जी बिल्कुल, पाकिस्तान पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी 3 ॾींहनि जे दौरे ते लाड़काणे पहुतल आहे। इन ॾिस में बिलावल भुट्टो ज़रदारी सब्ज़ी मंडी वारे इलाइक़े में एम्पायर टाउन के चेयरमैन वकार अमन भुट्टो सां संदसि चाचे जे वफ़ात ते ताज़त कई आहे। जॾहिं त पीपी अॻवान आबिद अली भुट्टो सां उन जे माउ ते पिणु धार उन जे घर पहुची ताज़त जो इज़हार कयो आहे। उन मौक़े ते जमील अमन सूमरो, MNA खुर्शीद अमन जूणे जो, MPA सोहेल अनवर सियाल, ज़िले चेयरमैन एजाज़ अमन लिगारी खां सवाइ पीपल्स पार्टी जा ॿिया अॻवान पिणु मौजूदु आहे। सख़्त सिक्योरिटीअ में बिलावल भुट्टो ज़रदारी अॻवाननि जे तॾे ते पहुची उन्हनि सां ताज़त कंदे उन सां हमदर्दीअ जो इज़हार कयो। बिलावल भुट्टो ज़रदारी चयो त पीपल्स पार्टी हिकु घर मिसल आहे। कारकुन ऐं असां हिक ॿिए सां ॾुखनि सुखनि में गॾु हूंदा आहियूं। जेको सिलसिलो शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो खां पोइ शहीद बेनज़ीर भुट्टो ऐं हाणे उहो जेको आहे त असां ताईं पहुतो आहे। कारकुननि ऐं अॻवाननि ऐं इन्हनि सां ॾुख सुख में ऐं ख़ुशियुनि में शामिलु थियूं था। चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी उन खां पोइ भुट्टो हाउस नोंदरो पहुची वियो आहे, जिते 3 ॾींहं जेको आहे त हिते तरसंदो। सुभाणे लाड़काणे जे मेयर अनवर लोअर सां जे इफ़्तार पार्टीअ में शिरकत कंदो। जॾहिं त ॿिए ॾींहुं ज़िले लाड़काणे जे वाइस चेयरमैन असदुल्ला भुट्टो जे पिणु इफ़्तार में जेको आहे त शिरकत कंदो वॾा आगाणीअ में। जॾहिं त भुट्टो हाउस नोंदरो ते पार्टीअ जे अॻवाननि सां पिणु मुलाक़ातूं कंदो। जी अख्तर अबड़ो, जी महिरबानी।